बे सारी बाहणां हाथ जोड़ के, और बे आज मशीन वर्क के सूट हैं अपने कढ़ाई के, तो बहुत प्यारे प्यारे डिजाइन हैं, तो बे जरूर देखो। देखो, एक बहन ने ये नया डिजाइन रेडी करवाया है, सिर्फ बोट नेक गला है और ये आवेगी चीज कमर पे। फोटो भेजी थी इनती, बहुत सुंदर सूट बन रहा था फोटो में, और वो ही सेम टू सेम बना दिया है, क्योंकि बनने के बाद इसकी भी लुक वैसी ही आवेगी। बहुत अच्छा गेटअप आ रहा है सूट का। ये देखो, सिर्फ गला है और ये चीज आवेगी कमर पे। मशीन वर्क का काम है, बहुत साफ सुथरा सुंदर सा काम है। तो भाई देखो कितना प्यारा लग रहा है। और भाई रेट देखो, यो नया बनया है, मैंने पूछा भी नहीं अभी तक कितने का होया है रेडी। रेट भाई ध्यान नहीं है। देखो मैंने इसका जॉर्जेट का कपड़े पे बनवाया इस बहन ने। और एक बहन ने जॉर्जेट वाले पे यो बनवाया है लेवेंडर कलर पे। ये देखो, बहुत प्यारा डिजाइन बन रहा है, एक नंबर का जमा। ये देखो भाई, जमा सुंदर सा काम हो रहा है रेडी। ये देखो, ओनली 550 रुपए का वर्क है, 500 रुपए का ये कपड़ा है जॉर्जेट का। बाजू का भी वो सेम कट वर्क है, और कितना सुंदर डिजाइन बन रहा है अभी। और एक बहन का ये वाला, और एक दो और भी दिखाऊंगी मैं आपने डिजाइन। बहुत प्यारे प्यारे सूट बन के आए हैं, वीडियो ना जरूर देखना आप लास्ट तक। ये देखो बे, यो डिजाइन गले पे है, ये डोली वाला डिजाइन, अपना डोली वाला बोला, डोली वाली बेल का यो गला बन रहा है। और नीचे बेबे, इस बेबे ने डोली हटवा के, वैसे इसमें डोली भी बने है, इसने डोली हटवा के तो यो करवा दिया अपना तीनों साइड का घेरा, और बाजू पे या सेम बेल रहेगी। डिजाइन का रेट 800 रुपये है। डोली बनवाओगे या बेल हटवा दोगे तो भी 800 रुपये है, सेम रेट है। पेट्रोल कलर है, मसलिन का कपड़ा है बे। और एक या चीज दिखाऊंगी मैं आपने नई, यो अपना नया डिजाइन रेडी होया, हर होया तो होए ना, इसकी कम तै कम भी बे कितने दिन बताऊं मैं, कम तै कम भी महीना का करीब हो लिया होगा। और मेरा दिखाने याद कोनी रहंदे, बल्कि यो तो बे मन्ने मेरा ही बनवाया है, तो मखा बिना सिम्या दिखा दूं, अपना सिमे पाछे तो दिखेगा। यो डिजाइन रेडी होया था अपना नया, कई दिना का बनया पड़ा था यो, याद कोनी रहे बे दिखाना, क्योंकि सूट इतने हो जावे हैं। ये देखो कितना सुंदर डिजाइन बन रहा है, इटालियन क्रेप का कपड़ा पे बनवाया है, व्हाइट कलर पे यो। और भाई लेना चाहो तो आप ले भी सको हो, कुर्ती है या, और इसमें मैचिंग करके सलवार मिलवाना चाहो तो सलवार भी मिला देंगे, मैच करके चुन्नी भी मिला देंगे, वह कोई दिक्कत नहीं है। यो नया का मतलब के है आपने बताऊंगी। इसके अंदर कपड़ा और लगवा के ऊपर को या कढ़ाई करवा रखी है, अंदर और कपड़ा है यो, आपने दिखता भी होगा। ये देखो, इसमें आप नेट भी लगवा सको। और भाई यो हमने जॉर्जेट ऑर्गेंजा का इस तरिया भी लगवा सको हो। ये देखो, इस तरिया तो यो नीचे कपड़ा लाग के और फिर कढ़ाई होवे है, इसमें टाइम तो लाग जावे चोखा, फिर भी सही है। मतलब भाई रेट भी इसका ठीक है, जणू कोनी भाई घणा ही ज्यादा है। चीज न देख के रेट बहुत सही है। इटालियन क्रेप का यो कपड़ा है, 625 का तो अपना कपड़ा ही हो गया यो 2.5 मीटर, और कढ़ाई का रेट रहेगा इसका 800 रुपये। 800 रुपये की या कढ़ाई है, और इसमें टाइम बहुत लग गया है वे करदे ने। तो कौन सी बेबे ने अगर लेना हो तो आप ले भी सको हो। ये मैंने दो कुर्ती रेडी करवाई थी, एक यो येलो वाला करवाया है। ये देखो, यो घेरा पर नीचे काम है, बूटे वाले कितने गुलाब के फूल प्यारे बन रहे हैं। और इसमें भी यो ही काम करवाया है। यो बूटा आवेगा एक साइड, एक साइड यो बूटा आवेगा। और देखो इसके नीचे भी ऑर्गेंजा का कपड़ा लगवा के, और कितना प्यारा ऊपर को फिर ये गुलाब के फ्लावर बनाए हैं, कितने प्यारे फ्लावर बन रहे हैं। सेम रेट इसका रहेगा बे, 800 रुपये कढ़ाई का रेट रहेगा। और कपड़े का 625 का इटालियन का 2.5 मीटर पड़े है। तो यो देख लियो, अगर आपने लेना है तो ले सको हो। बाकी ये मैंने कुर्ती ये मेरे खातर, खुद खातर रेडी करी है बे। क्यों डिजाइन मन्ने बहुत प्यारा लग गया था। कई बार है ना, जैसे सिंपल सोबर भी डालना चाहवां हाँ, तो उन चीजा के हिसाब से अच्छी चीज है या। और एक यो देखो, इस बहन ने तांबा कलर पे बनवाया है, यो रशियन का कपड़ा है। और या गले पे आवेगी, या गला है यो नू का नू, और नीचे घेरा पे भी शायद इसका बेल पावेगी। हाँ, या घेरा पे भी बेल है वे, तीनों साइड का घेरा है, गला है, बाजू है। ये देखो कितना प्यारा डिजाइन बन रहा है। यो डिजाइन अपना 1000 रुपए का, क्योंकि ये बहुत ज्यादा हैवी और बहुत ज्यादा फिनिशिंग वाला काम है भाई इसका। बहुत सुंदर बन रहा है ये डिजाइन अपना। 700 का कपड़ा है। और एक बहन का ये खाली मिरर कट वर्क बनया है, पेट्रोल कलर पे मसलिन का कपड़ा है, खाली मिरर कट वर्क करवाया है आगे पीछे और बाजू का। और कढ़ाई का रेट रहेगा इसका 450 रुपये। शिपिंग तो आपकी होवेगी हर चीज में, और कपड़ा का भी जो उस पर करवावेगा उसी पे हो जाएगा। और एक बहन का ये बनया है रशियन का रेड कलर, रशियन में भी रेड कलर भी बहुत प्यारा आवे है। ये देखो, बिल्कुल साफ सुथरा काम है, गला है और नीचे घेरा पर काम करवाया और बाजू पर काम करवाया है। तो इसका रेट रहेगा अपना 550 रुपये। नीचे का घेरा, गला और बाजू। और कई बहन जैसे सलवार पर करवा ले हैं भाई, इसने कौन करवावे घेरा पे, तो भी रेट सेम है उसका भी। एक बहन का ये मटकी वाला होया रेडी, ये बस इब होके आए थे वे, मखा चलो पहले वीडियो तो बना ही लूं एक बार इनकी। यो गला रहेगा वे इसका, कितना प्यारा गला पर डिजाइन है। और यो इसका घेरा रहेगा। साठन सिल्क वाला ही अपना यो कपड़ा है, 500 का 5 मीटर कपड़ा है। ना यो खराब हुंदा, कुकरे धोए जाइयो, ना यो खिसकदा, एक नंबर की चीज है। तीन तीन मटकी बाजू पे होंगी, 500 रुपये कढ़ाई का रेट है वे। और बिल्कुल ओरिजिनल वाला पीस है। स्टार्टिंग में मैंने इस मटकी से स्टार्ट करे ओड़ा वे, सेम कलर ते और सेम डिजाइन ते इसते, और अब तक भी ये मेरे पास खूब बन बन के जान लग रहे हैं। कोई ये डिजाइन ऐसे अपने जो कि पुराने नहीं होंदे। एक ये देखो, यो डिजाइन भी बहुत प्यारा है, 550 का डिजाइन बना है बे, एक नंबर का सूट लगे है। ये देखो, बिल्कुल बारीक काम होगा इसमें, और ये बाजू का काम रवे, यो बाजू का काम होगा इसमें, और यो कमीज पावेगा। 550 रुपये का यो अपना डिजाइन हुआ है रेडी। और भाई कोई भी कलर के ऊपर आप करवा सको हो, कोई किसा ए कपड़ा, किसा ए कलर, ये चीज के हुआ है बे। देखो, ऊ मार्केट में के बेरा आपां ने कढ़ाई पसंद आ जावे, सूट का कपड़ा पसंद नहीं आवे, के बेरा कलर पसंद नहीं आवे, इसमें आप हर चीज आपके हिसाब से करवा सकते हो, तो आपकी चीज कदे भी या पुरानी कोनी होवे। तो वे इस तरियां ही आप आगे वीडियो ने शेयर करते रहो, लाइक सब्सक्राइब करते रहो चैनल ने। राम राम बे सारी।